लो, सुणै है के? क्या बड़गी? हाँ, के सुणूं? ये मेरे जूते कोनी धोए, अर ना लत्ता प्रेस कर राखे। कित जागा प्रेस के लत्ते पहर के? लेफ्टिनेंट लाग रह्या किते। किसी बात करण लाग रही है, आदमी किते जाणा पड़ जा। कित जागा, मन्नै बेरा तेरे ठिकाणे कित सै। गालां में गट्टे भिड़ांदा हांडैगा। तो और के करूं महारानी? निठल्ला किते का। निठल्ला किते का। काम कोनी करा जांदा किमे तेरे पै? तू सारे मेरे गेल भिड़ा ना करया कर। मैं क्यों भिड़ाऊं? और तू भिड़ा बिना काम में। मैं आके नू ही कही थी, मेरे जूते कोनी धोए। ना, ब्याह दिया, थ्या दिया, के माँ बाप के टुकड़े पै पली जागा? क्यों, म्हारे के कोनी? तेरे कमा के खाण के दिन सै अर माँ बाप नै बिठा के खाण के। क्यों, कमाण का टाइम आओगा जी, कमा लेंगे। और के तेरे बड़ बधेंगे इब? कद से आओगा वो टाइम? तो बिना काम की बात तो करै ना, ठीक सै? तन्नै के कोनी मिलदा? मन्नै तो सब किमे मिलदा हो, पर मेरै टेंशन नू है, तू कद कमा के ल्याओगा? बीरबानी नै है ना धणी की कमाई की मरोड़ होया करै, वा बेरा ना मरोड़ मन्नै कद करण नै मिलेगी। तू तो जूती लेके मेरे गेल पड़ रही है, तन्नै बेरा कोनी के, मैं सोंदा कोनी कितना है। ब्याही किसकै आ री हूँ, जूती लेके किसके गेल पड़ूं और? तो कदे तो राजी बोल पड़या करै। राजी बोलण के ना कदे काम कर ले, ठीक सै? तन्नै तो कोई देख ले, सींग झाड़ण नै तैयार खड़ी रहै। बिना कमाए इज्जत कोनी करै कोई, कदे चक्करां में पड़ रह्या हो। अरे तू वही इज्जत को कर दी नै। तो इज्जत करण के ना काम कर ले, समझ गया? अब मैं ठीक सै, तो आने कमा के ल्याया कर और कह्या कर, देख स्याणी ये लेके आया हूँ मैं, धर ले इन्नै ठा के। कमा लूंगा मैं अपना आप। और तेरे ते जो कही जा ना वो कर लिया कर ना, दो सपोड़ी जे काटूंगा, समझ में आ जाए तेरे। मैं तो कोन धोऊं। हाँ, कोन धोवै तू? धो देगी। धो देगी। हाँ। चाला बण ठण के, जणू बेरा ना कित जागा। गाइड लिया जींस। आ रहा है वो पुराना। क्या हो गया बाबू? अच्छा, तन्नै न्यू कोनी बेरा के होया है, हैं? या एक कसर रही थी। इस बहू नै भी सुणा दी, के बात, किमे थोड़ी बहुत शर्म सै कि नहीं, अक बेच खाई जमाए, और बड़ा रहा तो खोड़ सा, तन्नै जमा ए शर्म कोनी आंदी? सवेरे गटा है, शाम नै गटा है, पड़ के सो जा है, हैं? किमे धंधा कर ले, देही का के बणैगा? इब के चाहो बाबू, नू बता दो। उसनै सुणा ली, तू सुणावै के? एक बात बता, मैं के चाहूँ, तन्नै कोनी बेरा। अर सारे माँ बाप चाहवै हैं, अगर बालक बराबर का हो जाए, तो किमे काम धंधा करै, माँ बाप का सहारा लावै। तो बाबू, मैं कोए ठाली कोनी बैठा, ठीक सै? पढ़ण की जगह पढ़ण लाग रहा, फार्म की जगह फार्म भर राखे, नौकरी हाथ में कोनी धरी मेरै। हाँ, मेरा बेटा, तू तो पढ़ के ना, अर मैं न्यू कहूँ न्याल हो गया, मैं भी इतने पीसे कमा लिए, धरूं कड़ै इन्नै, कड़ै धरूं, सै कोए अलमारी? बाबू। हाँ। इस घर में कोई प्यार नाम की चीज भी है के? प्यार? हाँ। अर तू बूझै है? कदे बोलो ढंग सिर तै। अरे ढंग सिर क्यां खातर बोलां? कोए चवन्नी कमा के दे, बराबर का हो रहा, ब्याह दिया, थ्या दिया, सारी उम्र मैं कमा कमा तेरा पेट भरे जा के? तो के बात, मन्नै जमा काले चाब राखे हैं? ले मैं न्यू कहूँ। हाँ। मन्नै किमे बोला, खुद की ट्रांसपोर्ट कर लूंगा, किमे लाख एक रुपये दे दे फिर। अच्छा, तन्नै लाख एक रुपये दे दूं और तू लाख एक रुपया नै खोए के तू फिर आड़ै आ खड़्या होइए। कमाई करनी है ना, तो बेटा हाथां तै कर, पसीना आवै, ये पट्ठे बाह के दे ल्या, मैं भी लिकड़ ल्यूंगा, किमे आणी जाणी कोनी ना मैं। बाबू, सुणाण में तो किमे कसर कोनी छोड़ै, हूँ साथ कोनी देंदा तू क्यां का भी। साथ नै मैं तेरे गेल गेर ए ल्यूंगा, ब्याह दिया, थ्या दिया, कमा धमा इब। मेरे तै न्यू कह, बाबू मेरा साथ कोनी देंदा, तेरे गेल टोकरी लेके हो ल्यूं, तो बाबूजी खड़्या होया रहिए अर मैं काम करूंगा। तो बाबू 20 बर न्यू कह ले, मैं यो काम कर लूं, नाट जा है, वो काम कर लूं, उसनै भी नाट जा है। मन्नै बता दे, करूं तो करूं के? एक बात बताऊं बेटा, जो बादल गरज्या करै ना, वो बरस्या कोनी करै। तो मेरे तै सलाह ले, अक बाबू यो काम कर लूं, किमे करके दिखा नै, बाबू तै क्यों सलाह ले है? बाबू तन्नै तो, मन्नै तो न्यू भी कही थी, मन्नै साइंस साइड में मेरा एडमिशन ना करा, मेरा दिमाग कोनी चलदा, आर्ट में नाम लिखवा दे, क्यों लिखवाया तन्नै? कदे तन्नै मेरे मन की पूछी के? तेरे मन की मैं बूझूं, हैं? मतलब तू जो कहेगा मैं वो करूं? मैं तेरा बाप सूं अक तू मेरा बाप, पहले न्यू तो बता दे। बाबा देख, मेरे पै ना बाबू, माथा मारण की मेरी तो हिम्मत सै कोनी। मेरी रही हिम्मत है, मैं रह रहा तेरे गेल माथा मारण, मेरे तै बड़ा बेवकूफ एक भी कोनी धरती पे। अरे जाम जाम के पाल पलोस के और बड़ा कर दिया तू। अरे मैं तन्नै एक मैं अक्सर की बात कहूँ तो न्यू कह, बोल्या बाबू मेरी माथा मारण की हिम्मत कोनी, माथा मारण की हिम्मत बेटा मेरी सै। क्यों, नालायक बेटा है ना मेरे, लायक कोनी। बाबू, तन्नै नालायक, लायक कदे समझा ए कोनी। कम तै कम कदे धोरै बैठा के न्यू पूछे, बेटा तन्नै के चाहिए, के करणा, के चाहवै तू? तो किमे करके दिखावै ना, मैं तन्नै आपे बूझ ल्यूंगा फिर। तो किमे चार आने तै कमांदा कोनी, किमे काम तै करै कोनी, सवेरे पहले लिकड़ ले, के बूझूं तेरे तै, मन्नै बेरा धक्के खा के फिर सांझ नै घर आवैगा। इब कड़ै जा है तू, इब भी कोई यार दोस्त तेरी बाट देखता होगा। और कोई कसर रह रही है? कसर, कसर तो या रह रही है, अक तेरे ये मारूं, फिर बराबर का हो, शर्म आवै है। कसर रह रही है। ये भी मार जा ले। लिकड़ जा, तन्नै जाणा है। मार ले बे। नकटा हो रहा है। मार ले। शर्म तो आंदी घणी। अर पवन तो किस गेला माथा मारण लाग रह्या, वो तो गया। शर्म का तो खोज भी कोनी ना। ताई। मनदीप है? हाँ ताई। ठीक सै बेटा? हाँ, ठीक हूँ। मनीष सै के? मनीष तो कॉलेज में तै कोनी आया बेटा। अच्छा। हाँ, के बात है, मुंह क्यूकर लटका रख्या आज? कुछ ना। ना भाई, किमे ना किमे बात सै बेटा, बता मन्ने। उदास सा तू, हैं? के बताऊं ताई, कोनी। कोनी के, बता, किमे बात सै वो बता दे बेटा। घर में कोई इज्जत ए कोनी, कोई कुछ किमे समझदा है कोनी। घर में इज्जत कोनी बेटा, तू पढ़ लिया, लिख लिया अर ब्याह दिया अर खूब तकड़ा गाबरू सै तू, अर तू कमाण लाग जा बेटा, कमाए बिना कोई इज्जत कोनी किसे की भी। अर बेटा स्याणा हो जा ना, जब बाप भी न्यू सोच्या करै, मेरा बेटा स्याणा हो गया, कमाण जोगा हो गया। अरे उसने तो देख फर्ज पूरे कर दिए आपके, इब तेरा भी फर्ज सै बेटा। ताई, मैं समझूं हूँ। हाँ, समझै है तू, अर करै कोई नहीं। करण वाली बात या है, मेरे भी तो सपने होंगे, मैं भी तो कुछ ना कुछ करणा चाहूँ, उसे परिवार खातर कुछ ना कुछ करणा चाहता हूँ। बेटा, करणा तो न्यू है, इब तू न्यू बता, बहू आगी, सौ चीज चाहिए उसने, चाहिए ना? इब तेरा बाप क्यूकर ल्या ल्या देगा तन्नै सारी उम्र? और रही बात दूसरी, इब तू ढिल्लड़ में पड़्या पड़्या रहेगा ना, तो तेरी नीत भी फिर खराब हो जाएगी। तेरे अरमान अरमान रहेंगे बेटा, कमाण की नीत कोनी रहेगी। यूं ख्वाब तो तू ले ही जावै, हवाई जहाज खुद खरीद ल्यूं, न्यू चलाऊंगा, न्यू करूंगा, उन ख्वाबां में जिंदगी चली जाए बेटा। ताई, काम करणा तो मन जब करै ना, जब कोई प्यार तै बोलै। या बात तो ठीक है बेटा तू। तो ताई, मेरा के कसूर है? दिन रात मेहनत करण तो लाग रहा हूँ। बेटा, मेहनत तो करै, मैं भी मानूं इस बात नै। इब कामयाबी मिलनी सी मिलेगी, मेरे कोए हाथ में थोड़ी है नौकरी कि मैं इब नौकरी पर चढ़ जाऊं। बेटा, हाथ में सै तेरे, जे करणा चाहो ने, तो हाथ में सब किमे हो माणस के। इब एक बात बता, मेरे बाप ने इतनी मेहनत करके मैं इतना पढ़ा लिखा रख्या। हाँ। इब मैं 8000 की नौकरी करता सुथरा लगूंगा के? बेटा, 8 तै 10 भी बणेंगे, 10 तै 20 बणेंगे, फिर लाख भी बणेंगे। तू न्यू क्यों सोचै है? पहली भी मैं तो जाके ने बड़ा अफसर लाग ज्या, ये तेरे अरमान सैं उरै। हाँ, न्यू लगा ले, तेरे बाप भी और भी पीसे लाई जागा इतने। तू न्यू करै ने, इब तो छोटी मोटी नौकरी है ना, 5-10 हजार की, कर ले, और सेती तेरा पढ़ाई का खर्चा भी लिकड़ जागा। तो ये बात बेरा के है? हाँ। ये छोटी मोटी नौकरी के चक्कर में छोटा मोटा काम में रह जाऊं मैं। ना, आगे नहीं बढ़ा जाएगा। कोनी रहा करै सै। संघर्ष करेगा ना तो हमेशा जीत रहे सै बेटा। और प्यार तै जिद बोलेंगे जब तक दो आने रहेंगे। लुगाई नै भी आदमी खारा लगण लाग जाए, झ्याई पिटण लाग जाएगी। और न्यू ही माँ भी न्यू तो कह कोनी तू काम कोनी करै फिर, लेकिन माँ नै भी जिद अच्छा लगेगा जब तू कमा के ले आवा। क्यों माँ नै बेटा ही खातर करा, किस किस के ताने सुणने पड़े माँ नै। ना, मैं तो देख एक नालायक और आवारा बेटा ना हूँ। नालायक कोई कोनी होंदा। माँ बाप के लिए नालायक कोनी है, तेरी भलाई की खातर कहे माँ बाप, उनकी बातां गिला भी ना मानिए बेटा। ना ताई, सोचा है, फिर भी बेरा के है। हाँ। ना मन्नै कोई समझदा है कोनी। बेटा, या कड़वी सच्चाई सै, घर में जो कोई ठाला बैठा हो ने, वो दुश्मन वर्गा दिखेगा। हाँ ताई, या बात तो ठीक है कि सारा दुश्मन मैं हूँ। छोड़ बेटा इन्हां बातां नै तो। अर इसा माड़ा मन ना करै, मेरे बेटे नै कामयाबी भी मिलेगी। अर इतने इतने नोट भी ले आवा कमा के ने। हाँ, ले तेरे खातर थोड़ी चाय बना दी। ना, ना, चाय पीऊँ कोनी, चाय जमा छोड़ दी। चाय छोड़ दी? हाँ। अच्छा बेटा, तो ठीक सै, आ जा, जो मैं बता दूँ। ठीक सै, ठीक। मैं मनदीप आया था। देख छोरा किस तरह गिला मान रहा अगर कई बात में। हर वो बात भी सच्ची है, बिना कमाए बिना के सै। टाबरों भी मुंडा ही लागे हटदा। नाली में नींबू गेर रखे। भाई साहब, राम राम। राम राम भाई चंद्रपाल, राम राम। के हाल है भाई पवन? ठीक ठाक भाई, तेरी कित घूम के आया था? किते नहीं, मैं तो प्लाट में जाके आया था। मन्नै एक बात बता भाई, उस प्लाट में तन्नै के दाब राख्या है? सारी उम्र तू ही करदा रहोगा के? भाई चंद्रपाल, के करां इब, न्यू बता, काम करे बिना के पार पड़ै है? भाई, काम करण तै मैं कोनी अड़दा, काम करण की उम्र तो छोरे की है, तू कद तक करेगा? भाई, तेरे आली बात ठीक सै, पर इस बात नै छोरा दी कौन समझावै? उसके दिमाग में तो कोनी आंदी। अक बाबू बूढ़ा हो रहा है, इब तो संभाल ले काम नै। भाई, समझाणा तो तन्नै पड़ेगा, मैं थोड़ी समझाऊंगा। बराबर का हो रहा था, जो तेरी जिम्मेदारी थी, वा तन्नै पूरी कर दी। ब्याह दिया, थ्या दिया, उसनै सोचणा तो न्यू चाहिए भई बराबर का हो गया बाप, उसका सहारा लगाऊं। ठीक है चंद्रपाल, जितनी तू मन्नै कहवै है ना, इतनी को उसनै बैठ के सुणा दे। तू समझावैगा तो के बेरा तेरे आली मान ज्या, मेरे आली तो उसके बूते में बड़दी कोनी। मैं तो कहूँ हूँ ना, तो उसनै भूंडा लागूं, न्यू कहै अक बाबू मेरे सिरहाणै कैल पड़्या रहै। अरे एक बात था, जब माँ बाप बालक ने कह है काम की, तो गलत कह है के? इब वो बराबर का हो रहा है, मैं भी चाहूँ कि मेरा बेटा दो पीसे कमावे, मेरे किमे सहारा लावे, दो पीसे काम आवे। भाई, उसकै या बात इब समझ में कोनी आवे, वो टेम लिकड़ जाएगा नी, जद वा बात समझ में आओगी। मन्ने भतेरी कोशिश करी उसते समझाण की, मेरे धोरै बैठता तो कोनी वो। जद भी कहूँ नी बेटा उरै आ, तेरे तै बात करनी है, न्यू कह चाचा टेम कोनी, फिर आऊंगा। तो तेरे धोरै क्यों बैठेगा? उसने बेरा है, काम की कहेगा। वो तो उनके धोरै बैठेगा जो उसकी हाँ में हाँ मिलावेगा, उसका हुंकारे भरेगा। वो उनके धोरै क्यों बैठेगा अक जो उन्हें सौली कहेगा? आज तन्ने बेरा टेम किसा आ रहा है, दो पीसे गोज में हो ना तो ठीक सै, राम रमी सै, ना तो कोई किसे का कोनी। फिर इस मेरी औलाद ने कौन समझावे? साबत दिन ठेबे खांदा हांडै है, न्यू कह बोल्या बाबू मैं पढ़ूं हूँ, तो मैं फार्म भरूं हूँ। आज मेरे तै बोल्या, बोल्या बाबू 1 लाख रुपया दे दे, बोल्या मैं बिजनेस करूंगा। अब भाई न्यू बता, मैं जमींदार माणस, 1-1 लाख रुपये क्यां के लागे है, कित तै ल्याके दे दूं? तो तन्ने कही कोनी, कमा अर अपना बिजनेस कर। मेरा कहने का मतलब तो या है भाई, यही उम्र है कमाण धमाण की, या उम्र लिकड़ गई नी, सांप लिकड़ जो लकीर पीटदे रहो, कोई फायदा है के उस चीज का? भाई। गाम में नौकरी लाग गए तो गाम वाले भी इज्जत करे, तन्ने बेरा है, तेरा भी सिर सम्मान तै उठे, ऊंचा रहे। ऊंचा उठे। या बात तो मैं समझूं। मेरे कान देखने दो, भगवान के दाता हर चीज की मौज है, फिर भी मैं नौकरी करण लाग रहा हूँ, मेरे के बारू रोवे है भाई? या तो सिर्फ के है अपनी न्यू बे इज्जत खातर, बे आस पड़ोस के गाम राम इज्जत करे, बे भाई सुथरी ढाल काम करण लाग रहा है, काम चलाण लाग रहा है। भाई, मैं यो तो मान होया करे भाई। मैं बताऊंगा सुंदरपाल, स्याणे माणस कहा करे, और काम तो करा अपना, दूसरा लागे, हाँ। और काम गलत करेगा अपना, भूंडा लागा लोगां ने। तो या बात हो सै। और ठीक है, तन्ने का मिल जाए ना, तो समझा दिए मन्ने तो। कोई बात कोनी भाई, मैं समझाऊंगा उसने। और तू भी खींच के ले। हाँ, मैं कहा भाई, वो टपकी नहीं। के कहना रे टिंगरी? ना, थम कंट्रोल में रखो, ठीक सै, बकवास ना करा कर 24 घंटे। के कर दिया मन्ने? थप्पड़ क्यों मारा है खामखा? अब किसी बात का ना दिन बता, रोटी बना ली के? बना राखी रोटी। बना राखी, न्यू क्यूकर बोला तू? तो बना राखी। सब्जी क्यां की बनाई है? भिंडी की। थमने न्यू बेरा मैं भिंडी कोन खाया करूं। तो जनाब खातर शाही पनीर बना दिया, वो खा लेगा? हाँ, इब तेरी कसर रह रही थी, तू आ जा। मैं तन्ने बोल्या कोनी, क्यों छो मारी है? जो घर में बना ना, वो खा लिया करे। सही कह, गलत थोड़ी। खाली पड़े ऑर्डर दे है, यो बना दो, यो बना दो। जणू फ्री में आओ सबकी में। मधु। हाँ माँ। बेटा कोई आ तो शांति तै बोल लिया कर। के शांति तै बोल ले, ऑर्डर है ना समझ दे अगले के। फिर के बात होगी, धणी सै तेरा, इज्जत करया कर किमे। धणी आले काम तो कोनी करदा माँ, कदे ल्या के धरे हथेली पर 10 रुपये, कदे ल्या कोई टिक्की बिंदी। माँ, भाभी सही कहण लाग रही है, काल ने जब मेरा ब्याह हो गया तो मन्ने के रुपये देगा यो, किमे है इसके जेब में चवानी चवानी? देख ले रे, या तेरे तै छोटी है और कितनी समझदारी की बात करे। सही कह है, किमे काम धंधा कर लिया कर बेटा, और जो किमे बना ना घर में, आराम तै खा लिया कर, नाक विचार ना काटे कर घणे। हाँ माँ, इस घर में नालायक मैं हूँ एक। तो भाई कमाओ ना, नौकरी ढूंढो किते। मेरी हर फ्रेंड के पास में उसको जो भाई है ना, उन्ने बार त्योहार ने चीज लेके दे है, तो कौन सा दिन मन्ने रपी दे? खुशी, तू तो बाट देखदी रह जाएगी, पर इस जन्म में यो कोनी करा किमे काम। हाँ, फूट गया मेरे तो करम, आड़े ब्याह दी मेरे घरक्यां ने। रपी लेके थारा ढूंढ भर दूं जब तो थम राजी, हूँ कदे प्यार तै को बोलो थम। तो तेरी जिम्मेवारी कोनी बनदी के इब? अरे तो मेरा हाथ में तो रह गए, किसका बैंक पढ़ ले हूँ? तो किमे तो काम कर सका है। काम कर सका है। के नौकरी कोनी के जमाने में? मधु, डट जा। इब 4-4 हजार की नौकरी करूं, बीए करके है। वो 4000 की एकदम 40,000 में कोनी बदले, धीरे धीरे बधेगी तनख्वाह भी। बेटा, मधु भी ठीक तो है। हाँ। छोटी मोटी देख ले, फिर बढ़ जाएगी और नौकरी मिल जा, जिद वा छोड़ दिए। अरे माँ, एक बात बता, सबसे ज्यादा रुपये ने प्यार है कि मेरे तै प्यार है थमने? बेटा, काम करया बिना ने किसे ना सरे, और काम करेगा ना जिदे अच्छा लगेगा सारया ने। जब बेइज्जत करेंगे दो लोग, नहीं तो घरक्यां ने भूंडा ही लगेगा। ठीक सै। बस, असली कह दी तो मुंह उठा के चल दिया। खाओगा तो खा लेगा, क्यों चिंता कर रही है? बाहर किमे गिटका आ गया होगा माँ। ना है बेटी, बेटा मेरा तो आत्मा कोनी बले, भूखा रहोगा। ज्यादा तो खुआ दे। और घणी लड़ाई ना करया करे। लड़ाई ना करया कर। हाँ, सारे मन्ने कही जाओ, अक्सर की बात करूँ जब भूंडी लागू हूँ। करड़ा काम है भाई, गर्मी में। ओए, हटो। न्यू कर, वो बग्गी में रोटी पड़ी है बरसीम की, तार के नै गंडासा में काढ दे, नहीं तो सुन डांगर हांडा कर दे खराब। तन्ने थोड़ी बहुत शर्म आवे, तेरे तै बड्डा हूँ मैं। हाँ तो फिर बड्डा तो के सिर फोड़ेगा तू? किमे तो काम डगा ले मेरे यार, सब दिन तू गालां में गट्टे भिड़ांदा है जैसे। मन्ने शर्म का यार, तो गठड़ी बांध रहा पूरी शर्म की तू। अरे कम से कम बोलने की तमीज तो ले ले यार, तेरे तै बड्डा हूँ तो कुकर बोल लिया करे। क्यों, मन्ने के कह दिया? अच्छा, इतना न्यू एक तो न्यू भी कह सका है भाई, भरोटी है अर तार ल्या। अच्छा, भाई जी कह दूं तन्नै, राम जी कह दूं, पैर पकड़ लूं तेरे, ले देवता म्हारे करके ही यो काम है, फिर करया होगा, हो जाएगा चौड़ा तू। करण दे न धरण दे किमे, सारा दिन नाच का दुश्मन है। मेरे बारू और रो मांडी जाऊं खेतां में गट्टे भिड़ांदा, कितना काम करके आऊं तन्नै के बेरा। तू मेरे सिरहाणे बैठा कर। के? वो तो खाट सै, नून बैठ जा तो नून बैठ जा, लेफ्टिनेंट लाग रहा तू, अकोड़ा बैठूं नीचे मैं। अरे कम तै कम तेरे तै बड्डा हूँ, थोड़ी बहुत तो शर्म लिहाज होनी चाहिए। अरे मेरे तै या शिक्षा देण लाग रहा, तू खुद तो जाके देख ले अपणे गिरेबान में, बड्डे की के जिम्मेवारी हो, तन्नै बेरा है? अरे ब्याह थ्या है तू, तन्नै नू नी बेरा घर में किस चीज की जरूरत सै, नूण मिर्च कै रुपया का आवा है, अपणा कुआं तो भीतर बैठ पर लोट जा है, उड़ै तो जाए उरा चाहे तू, तीसरा ठिकाणा है तन्नै? तेरे जड्डड़ तो ना मोगरा बरगे दिन रात कमावां है, धड़ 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 तीन पड़ पड़ खावां है, जे नौकरी ना मिलती तो। तू तो कुणसा कासा का भी कोनी, नाज का कोथळा हो रहा है, गेटण गेटण का बेरा वैसे। वो तो डिजाइन का चाहे टेबल पर लगा दो खड़िया खाणा, उनका तो तन्नै बहुत ज्ञान सै, लेकिन वो खड़िया खाणा कुकर लागे है, कितनी मेहनत तै पीसा कमाणा पड़े, उसका कोन बेरा तन्नै? उसका मन्नै बेरा है, दिन रात पसीना होगा तुम्हें। बस भतेरा बोल लिया। बोलिया कोनी, काम कर ले, बोलिया, बोलिया कोनी अड़े। मशीरी हूँ थारा। देख रो, सच्ची बात कहूँ तो शायद कुकर लाल पीले हो जाए। नू नहीं मेरा ससुरा किमे काम का हाथ ला ली, वो तो देगा के करेगा। कुत्ते भी ना खावां इसकी मरे पाछे। अर किमे काम कर लेगा तो ठीक रहोगा। ए माँ! अरे हाँ, के हो गया? तो के जागरण के भजन सुणै थी लगे। एक जोटा है उसकी गेल्यां बहसबाजी करके मसां ठा लेणी यार, उड़ै तै। अरे माँ, किमे तो डिगा ले काम है। फिर गया? गया, जावै क्या खातर कोनी। गिट दे कोनी आड़े, ये बरसीन ले आऊं, म्हैस जी दूध दे है। अरे वो तेरे आगे चाल गया होगा। म्हारा आगे तो किमे को करा ना। मन्नै भी कह कह चिक ली। तन्नै तो खो रख्या यो काम। जे तू कह दे ना, पर सर, भाई किमे काम धंधा का लाग जा, तो उसकी हिम्मत सै के खाट तोड़ी दे सब दिन। अरे, और के सिर फोड़ूं, क्या है करा सै? अड्डे बड्डे ऊत पता जवानी का भाई खाटां पड़े रहेंगे और बुढ़ापा में कमाओगे भी ये। पर ना, पाणी ताता धर राख्या है के? क्यों, के कमंदर कमा का है, पाणी ताता धर राख्या है? नहा ले सीळा में। बोलण तै पहले देख लिया कर, ठीक सै? सानी काट के आया डांगरां की। फिर के सानी काट का है तो कौन सा पहाड़ तोड़ दिया? एक तो वो आंधी में पड़्या है, नू कोनी भाई, मैं उसतै बड्डा हूँ, कम तै कम बोलण की तमीज तो ले ले। तमीज आले काम कर ले, जब कोई तेरी इज्जत करेगा, जब कोई तमीज तै बात करेगा। और सही है कहा वो, के गलत कह दी? तू घणी ना बोल्या कर, मैं कोई तेरी घेटी भींच दूंगा और अब मैं जोर चालदा हाँ, कोनी। हाँ, और तो किमे हाथ पल्ला सै कोनी, आगे पीछे घेटी भींच दूंगा। और के करूँ तो, कोई भी सोला माथा बाता ना करदा। के बात करां, जब नौकरी करनी तेरे बस की नहीं है, तो कम तै कम खेत में हाथ पल्ला ही ला लिया करे। वो एकला बेचारा प्रदीप दुखी होया रहे, के उसका सिम रह सब सारा किमे काम है। 20 बै तेरे तै नू कह राखी, ठाडी ना बोल्या कर, ठीक सै? मजबूर कर रहे ठाडी बोलण पे, मन्नै शौक कोनी। अरे मैं भी चाहूं शौक अपना आदमी की इज्जत करूं। अरे तू मेरी लुगाई है, कम तै कम तू तो नू देख ले के बोलण लाग रही है। सही बोलूं, जो बोलूं, बुलवा रहा तू। तू इज्जत ना करी तो किसी इज्जत करेंगे मेरी? ना कमाओगा ना, इतना कोई भी इज्जत ना करे। इस बात की ना गांठ बांध ले। कमाई, तू जो ठीक सै। आय राम। दिमाग खराब कर रखा है मेरा, 20 बार करा के मेरा सर ना बोल्या करे। ये बताऊंगी तेरी सारे ते, बेरा लगेगा। माए! रे के बिजली पड़ा है, कड़ै जा है तो? के हो गया? ये बहू क्यों मारी तने? बाबू, इनका काम करना तो बस का कोनी, बस इब एक ए काम रह रहा है, लुगाई के ऊपर हाथ ठाणा। आज वा कसर भी पूरी कर दी। के हो रहा है तेरे? स्यामी बोलै थी बाबू। तेरे स्यामी बोलै थी? देख ले, देख ले ना, सब नन्नू का मेरे स्यामी बोलै है। डूब गया तू तो, फिर हाथ कौन ठाया करे? के करूं माँ, और सारे मेरे सिर पे चढ़ रहे हैं, कोई भी मन्नै किमे समझता है कोनी। तन्नै तो सर पे बैठा लिया, काम करया करी से, सर पे चढ़ रहे हैं सब। एक काम करना है, मेरे घेटी में डंडा दे दे, मार दे मन्नै। मैं बताऊं बेटा, यो घेटी में गूंठा तो पहले ही दे दूं मैं, फिर मैंने सोचू था अक मन्नै कमा के खुआगा, मन्नै के बेरा था तू मेरे सर के ऊपर बैठेगा। बराबर का हो रहा, के बेटा बेटा कर रही धड़कन तो। काम कर ले, जब इज्जत करेंगे सारे। काम करया बिना ना, पीसे बिना कोई इज्जत कोनी। तो बापू, किसने समझाण लाग रही है? हाँ भाई। के सोच के ब्याही थी मैं मेरे घर के नाड़े, हैं? नहीं ठलक है। अरे, या बहू के कहण लाग रही है? अरे, म्हारी ना माने, इस बहू की तो मान ले तू। या तो करे फालतू बात, मैं बता कोई देना कोनी होंदा। वाह, देख ले तेरी औलाद के बोल रहा है, हैं? एक आधा और जाम दे डाल का, मैं तो न्याल हो जाए, अमर हो जावां, स्वर्ग में जा सी। ये ले, नहा ले, गंगा नुहावैगा तन्नै। हाँ, नुहावैगा, या तो दिखणे लाग रही। फिर के करूं, घेटी में गूठा दे दूं के इसकै? घेटी में गूठा इसके क्यों देवै? एक काम कर, सल्फास आली गोली अपणे खातर लिया, आपां खा लेंगे। अर यो खड़्या कूदे जागा आड़ै, किमे आट कोनी ना। बाबू, नू तो पार कोनी पड़ै, समझा लो इन्नै के तो। ठीक है, बहू गलत कोनी कहंदी। नू कद लग बिना बात इनकी मार सहूंगी मैं, के कसूर सै मेरा? कोई बात नहीं बेटी, समझा देंगे। समझा देंगे। ठीक कहवैं हैं। मेरी बात कौन को गलत कहूं? मैं बताऊं, हाथ पै हाथ धरे काम कोनी चालै। मेरी बात सुन ले स्याणी, पाणी सिर तै ऊपर जा लिया है, इब डंडा गेल्यां खाल तारूंगा। सबर की हद हो ली है, इब तो यो लिकड़ गया, अपणा समझा लिए, मेरी आंख्यां आगै नहीं आवै, नहीं तो है ना खाल देही पै किते किते पावैगी, या सोच लिए। के करूं मैं, कौन सा कुआं में पड़ूं? घणी कहवां तो भी मुश्किल है। बाळक जे किमे सोच गया, फिर क्याहें जोगे कोनी। अर ये भी सारे ठीक ए कहवैं हैं, काम बिना कोई इज्जत भी कोनी। देख ले, ये बाल्टी न्यू की न्यू पड़ी है, न्यू कोनी ना धो ले, ये काम आ जा। बाबू। हाँ। किस तै बात करण लग रहे हो? किस तै बात करण रहा हूँ? बेटी, मेरा दिमाग खराब हो रहा है, मैं इन बाल्टियां तै बात करण रहा हूँ। के मजाक करो बाबू? मैं मजाक करूँ हूँ, हैं? मजाक वो करया करै जिसनै घर तै फुर्सत हो। देखिए, ये बाल्टी खराब हो रही ना, धो कोनी सकै कोई भी। बाबू, इस बात का मन्नै कोनी बेरा, अर मन्नै थारतै एक काम था, 1000 रुपये दे दो। सही काम है बेटी, पीसे मन्नै पेड़ ला रख्या है, सारे रुपये मांगैं ही मांगैं मेरे पै, कोए 10 रुपया हाथ पै भी धर दे बाबू, मैं कमा के ले आया हूँ। बाबू, इब तो मैं पढ़ूं हूँ, नौकरी लागूंगी जब। तन्नै कोनी कहंदा मैं, ओ हाथी बरगी देह ले रह्या तेरा भाई, उसनै कोनी कहंदे कोई भी। के बात है बाबू? तो कहण तो लाग रहे और कुकर कह्या करै? जब कहो ना तो वो काम करै, वा तेरी माँ सै, वा ए मात लेके बैठ जा, मेरा बेटा पढ़ै सै, काम कर लेगा आगे। या तो थम झूठ बोलो, माँ तो कोई मात लेती ना, भाभी भी सुणावै, मैं भी कहूँ भाई। मैं मुंह पै मारूंगा सारी, मैं झूठ बोलूं हूँ, और बड़ा माणस है, न्यू कह झूठ बोलो हो। तो मैं झूठ की ना कही बाबू, कहण तो लाग रही मैं। कहण तो लाग रही, के कहण लाग रही तो? कहवैं तो हैं कि नौकरी कर लो, काम कर लो थम ही। कहवां सां। मात ले ल्यो, बिगाड़ दिया जमा। ठीक है, थमनै तो आदत हो। कह तो अब बहू कह है काम की, के मैं कहूँ, 1000 रुपये चाहिए कितने? हाँ। अक 500 चाहिए है? 1000 चाहिए बाबू। बेरा कोनी। ले, के करेगी इनका? किताब लाऊंगी और मैं के करूँ थी? 1000-1000 रुपये की किताब ले आओगी? 1200 की भी किताब आ है। तो चली जा। तेरी तो डिमांडें बढ़ती जा है। न्यू ए कोनी बेरा ना 1000 की आवैंगी, 1200 की आवैंगी, 1500 की आवैंगी। और दे ले या बाल्टी ठाई हो तो। के करेगा? इतनी तैयारी कर ली लाट साहब। बता दे कित जा है? के बात, किमे सुहाण कोनी के? किते जाऊं तो भी कोनी कढण दो के? फिर भी बता के तो जागा, कित जा है? किते बात करी ट्रांसपोर्ट में। कित? पूना जाऊं। हाँ? पूना जाऊं। फिर माँ बाबू तै बता दी? के बताणी माँ बाबू तै? घर तै जा है तो बता के तो जागा। के बता के जाऊं? किसने बात करवाई है? मन्ने करी, जो साथ का है। अच्छा, कितने रुपए सैलरी है? ये सारे खुद काढेंगे। तो बेरा तो होना चाहिए। के बात होगी बेटा, कित जा बैग ले? किमे कोनी माँ। पूना जा, हम का है, नौकरी की बात करी ट्रांसपोर्ट में। ठीक सै बेटा, कर काम, अच्छी बात सै। फिर न्यू कहूँ थी, तेरे बाबू तै जरूर बात कर लिए एक बार। बाबू तै के बात करनी है, बाबू फिर खाणा ना होगा। बेटा, न्यू कोनी बोल्या करै सारी हाण, तेरा बाप सै, तेरा बुरा कोनी चाहवै, भला ए चाहवै है। बात कर लिए एक बार, के कहवै देखां। ठीक सै माँ, कर राखी बात। आई माँ, देखण जिक्रा भी कोनी करया अपणे आगे तो, एकदम तैयारी कर ली। बेटी, के जिक्रा करै था, यो भी सारयां की सुण सुण के जमा दुखी हो रहा है, मन्नै बेरा सै। फिर भी बता तो देवै ना। इसके मन में के है, यो तो किसे तै ही कोनी बतावै। माँ, मेरे तो नू चिंता हो रही है, बेरा ना किमे धोरै रुपया धेला ले भी रहा है कि नहीं। बेटी, पीसे तो इसके धोरै कड़े तै आवैं थे, फिर न्यू है तेरे बाबू पै ले जाएगा जांदे ही। बाबू तै तो नाट ग्या ना मिलण तै, मिल के कोनी जाऊं। मिल लेगा, कहण तै के हो सै, फिर भी बाप सै, मन्नै बेरा मिल के जागा जांदे ही, और पीसे बिना जा भी कड़े तै गा। या बात भी है। और के करूं, चिंता तो मन्नै भी घणी हो रही है। इब गया सै तो जी भी बळै सै। नू एकदम अचानक देख। के करां इब, सारे सुणाई जावां हां। मेरा तो जी तो घणा ही बळी जा, माँ सूं, फिर के करूं, कहूंगी तो तेरा बाबू फिर मेरे ही सिर पै आवै सै। एक बात बता, मन्ने के भूंडे थोड़ी लागैं हैं, पर जब तक अपनी जिम्मेवारी नै नहीं समझेंगे तो के फायदा? हाँ बेटी, तेरी या बात भी समझ। बाबू कद लग कमावैगा, कद लग उसके हाथ गोडे चालेंगे? बाबू तो के कमावैगा, ये प्रदीप लाग्या रह खेत में। हाँ, तो फिर के हैं? बेचारा उसके पल्ला है पड़या है सब किमे। और वो भी ना ब्याह है, इतना ही करेगा, पाछे कौन करण देगा न्यू? बराबरिया का खर्चा कोई कोन चलण दे बेटी। ठीक सै, सोच ली भी, चले आ जा, बस सुथरी ढाल काम कर ले यो। हाँ, कामयाब हो जा। सुथरी तरियां रह उड़े। कोई ना बेटी, कर ले काम ले। करूँ। बाबू, 100 रुपये दे ना। 100 रुपये दूं? तो चाल पड़या सिंगां तेल ला के, अर रुपये मांगण में शर्म भी आवे है, हैं? गोड्डे पर देख ले, बाबू रुपये दे ना। मेरी बात सुन ले, मैं ना तो तन्ने समझ नहीं दूं, अर ना तेरे पे दूं। क्यों? आस ए कोनी तेरे ते, मन्ने छोड़ राखी है, अक तू कमावै भी किमे। न्यू के देखे मेरे कानी, देखेड़ा कोनी मैं, अक समझ में कोनी आया मन्ने जो कह धरती। मेरी बात सुन, आड़े थूण सा बण्या खड़्या ना रह, चल्या जा, तन्ने किमे जाणा है तो किते, अर नहीं तो मेरा हाथ उठ जा, खामखा पटेगा। मैं न्यू कहूँ, नकटा हो रहा है, जमा बेशर्म हो रहा है। बैग तो न्यू टांग लिया, मेरे लिए के गवर्नर लाग रहा है। बाबू मन्ने भाड़ा दे दे, पीसे दे दे, पीसे पेट का लागे, थोड़े थोड़े दे दूं तन्ने, लाट साहब किते का। भाभी। हाँ खुशी। के बात होगी, उदास क्यों बैठी हो? उदास के बैठी थी, मेरे तो चिंता हो रही है खुशी। चिंता? किस बात की? तेरा भाई गया पूना। पूना? और इतनी दूर गया है और वो भी बिना बताई, मेरे आगे कोई भी जिक्र कोनी करया। के करण गया बता, थोड़ी बहुत तो बता के गया होगा। नू कहा उड़े नौकरी की बात करी है किते ट्रांसपोर्ट में। ट्रांसपोर्ट? बता, इतना बड़ा शहर में गया है, इतनी दूर, कम ते कम बताण का तो हक बना था ना मेरे ते। और के? ना माँ आगे जिक्र कर राख्या, ना बाबू आगे। अरे एकदम अचानक तैयार होण लग गया। अरे पीसे लेके गया है? उस बात की तो टेंशन घणी हो रही है, नू भी ना बेरा कि मिले भी रहा पीसा धेला नहीं। आए भाभी, उठे जाओगा तो कुकर के करेगा, समझ में कोनी आ रही मेरे भी। वाए तो रहण की जगह चाहिए, खाण पीण ना चाहिए, एकदम कड़े ते के होगा। तम डाट लेता, भेजता ही ना। डाट के लेती, तैयारी में था वो तो अपनी में, एकदम पहरे जूते अर गया फुरदणे ही। भाभी, नू बता, बाबू ते बता के गया कि नहीं? माँ ने तो कही थी खुशी, अक बाबू ते मिल के चला जाइए, नू बेरा कोनी मिल के गया कि नहीं। एक बात तो है भाभी, अगर भाई बाबू ते मिल के भी गया होगा ना, तो बाबू ने 1 रुपया भी ना दिया होगा। इतना तो मन्ने बेरा मेरे बाबू का किसा है, किसा ना। खुशी, बाबू का तो बेरा उसने किसा किसा नहीं, लेकिन कम ते कम मेरे ती बता दे, मैं दे देती किमे रुपये। तम बिना पूछे घाल देते, जाओ तो थमने बेरा रुपये की तो जरूरत पड़ती रहे। ते उस टाइम पर गया जब किमे कोनी सूझा, एकदम लिकड़ गया, किमे कोन समझ में आई। ये मेरे भी समझ में ना आ रही, के करना चाहिए, के ना। माँ ने बेरा है? माँ तो मेरे तो मिल के गया है। देखी जागी बाण, के बनेगी। के देखी जागी, बिना रुपये उठे कित कित धक्के खाओगा भाई। तो और के करूं मैं, मेरे हाथ में भी के सै। थोड़ी बुद्धि लगा लिया करो काम के टाइम भाभी। मेरे कोनी किमे समझ में आ रहा, टेंशन के मारे। थारे तो समझ में ना आई। मेरे ते तो बात भी ना करेगा वो फोन पे। तू ये फोन मिला के पूछ ली। फोन करूंगी मैं। नू भी नहीं बेरा कोड बर ती पूछेगा, हैं? और किसी जगह नौकरी करेगा, और किसे लोग होंगे उड़े के। अरे आज खाओगा के, पहला उड़े खान पीन की, सवेर का ना मेरे आगे तो रोटी खाई कोनी। अर ना नू बेरा किसने तो उसकी बात करवाई सै उड़े। किम्मे भी तो मुंह माथा कोनी फूक्या। थोड़ी बहुत प्यार ते बात करा ना तो भाई बता देता इतना। डट जा, तू भी घाट माया की कोनी। घाट माया की खान होई जा करती सारी हाण उसने। सुना दिया, गलती मेरी निकाल दो बस। ए, ठीक सै, अपने लड़े तो किन्ने कोनी मिलना। वो तो जा लिया। जा लिया, फोन फान करके थम भी ना पूछ सकता के? कोनी ठावे मेरा फोन, बेरा कोनी के तने? हाँ, पहले कोनी ठावे, ट्राई भी ना करियो। चल ठीक सै, मैं पूछ लूंगी। पूछ लूंगी। माँ। हाँ। वो है, मेरे मामा के जाण का जी करे 2 दिन का, मेरे तो जा आऊं। तेरे मामा के तो पाछे जाइए। हैं? यूं कर, मनदीप धोरे फोन कर, पूछ, पूछ गया के वो। कित पूछ गया? अरे वो पूना गया सै। भाई बेरा नी कड़े के सैलानियां के टूर भरा है, मन्ने के बेरा, पड़न दे कुएं में। के हो गया? नू को भाई साहब गया पुणे का, कित गया, मतलब नाम की स्पेलिंग भी कोनी आंदी। अरे, न्यू क्यूकर बोले है? अरे ठीक बोल रहा, किमे करण देगी कोनी। पहुंचा सै कोनी, उसते पहले आया था, उड़ गिरण लागी। कड़े गया, कड़े गया, बड़ी चिंता रहे था ना। जाम राख्या है, चिंता तो रहेगी। तो फिर गेल बिग जर मा तू। थम तो बाबू बेटा कसूते हो भाई, करड़ा दिल बहुत। अरे कसूते कोनी, किमे काम धंधा करेगा, किते बाहर जाओ, किमे सीखेगा। सीखण खातर, करण खातर ही गया सै वो, न्यू तो मन्ने भी बेरा सै। तो बस भी तो फिर क्यों प्रवचन सुणाण लाग रही तू आड़े? किमे कोन छोरा आया, किमे काम धंधा करी, रोटी टुक्का खुआ दे किमे। हाँ, रोटी टुक्का गया भाड़ में, आंदी साथ फोन कर, कित पूछ गया? नू पूछ, कहना है कोनी किसके बारे में पूछना सै, कौन कित गया, बात बताओ कोनी पहला ही। अर कही थी मनदीप धोरै फोन करणा सै, अर मैं न्यू कहूं थी किमे पीसे ले गया के वो छोरा। ले। मैं न्यू कहूं, काम का ना काज का, दुश्मन नाज का, उन्नै रपिये और दे दो। फिर जा लियाओ, पुन्नै आड़ै हांडै है वो बैग ठाई, काम तै बचदा हांडै है। मैं न्यू कह ली थी, मैं खेत का फूक लिया कर, जे तेरा बस का नहीं है तो किमे। उसनै बेरा सै ना कि लामणी आ रही है। हाँ। अरे खैंच गया, ये लामणी होंदे फिर आ जाएगा ले। ये ले आ गया पुन्नै तै। इसी मार इसा है बेटा। बैग भर के ले आओगा रुपया का, सिरहाणा धर के सोइए माँ तू। वो टाइम भी आओगा बेटा। हाँ, देखांगे फिर किस तरह होगा। टाइम आओगा तो अच्छी ए बात सै, हम के नाराज सां, और टाइम ले आओ ना फिर। कुकर आओगा बाबू, बिना ए बात की तू भी बात करण लाग रहा है। रुपये घर तै लेके गया ना, ढंग से बता के गया ना, के करेगा के नहीं। या तो चिंता है, बता के कोनी गया। तो कुआं पड़न दे, फिर नहीं बताएगा तो क्यों गेल गेल लाग रही है? अगले नै जी चिंता नहीं है तो तन्नै ज्यादा हो रही है माँ। अरे बेटा सै वो, कुआं में पड़न दूं, और डोढ़ बात कह दे। फिर भी पूछ ले ना फोन मिला के तू। अरे मैं तो फोन राखूं ए कोनी, ना थमनै कोनी कहूँ। हाँ तो घर नै पड़्या रहेगा, राला मिला लियो। ठीक सै, फोन नहीं राखदी तो। हाँ। मेरी बात सुन ले, घर तै पां बारणै धरया है ना, किमे न किमे सीख के आओगा, और या फोन मिला ले, ठीक हो, इधर फोन कोनी, जाण भी कोनी देगी ते। मैं बताऊं, घर तै बारणै जागा ना, तो जिम्मेवारी पड़ेगी, न्यू बेरा पड़ेगा, सांझ नै खावां के, आड़ै तो गचड़ गचड़ खाण नै मिलै था आगे ही आगे। खाण नै मिला था ना, हाँ। इतना खा लिया। इब रोज सुण्या करता तो गया, रो काम करके आओगा उड़ै। बिना काम कोनी गया। 28 साल का झोटा पाल दिया, इब भी बोला, खा लियो जितने दिन खाणा था, के बात है? शान दिखाण लाग री बाबू के ऊपर, दिन रात मेहनत करणी पड़ै है माँ, जिस जाके इनको टुकड़ा मिला है, और वो तो ठाली बैठा खाण की कोशिश में रहा करता। अरे इनकी तो माँ बेटे की या सलाह थी, सारी उम्र बैठाए खुआऊंगी मेरे बेटे नै। अरे यो मजदूर कमाई जाएगा खेतां में। ना, यो उसतै छोटा होगा। फिर छोटा है, यो के मन्नै भुंडा लागै सै? तो तन्नै अच्छा भी लागै सै। आंदे ही छोरा गळ में गेर ली किमे चाह ना, पाणी ना, रोटी ना, टुक्का ना। देख इसा के हाल हो रहा है ना, किमे ताता सीळा पाणी करके दे दे, नहा ले यो। ताता पाणी का भाड़ में, चमासा मत उड़ा, सांपां की मुंडी छेते जाऊं, जित तो तेरा कड़िया निकाजा खड़्या होंदा ना। अर मेरा बेटा छाती में लाए बैठाए तू आड़ै। वो तो बस में घूमेगा, जिसे ले रहा हो तो। थारा मन में ही फर्क सै बाबू बेटे का। अच्छा भी तो। पाणी ताता हो रहा, नहा ले जा। तो के प्रवचन सुणाण लाग जे है? किमे ना प्रवचन सुणाऊं मैं तो। तेरा हिस्सा मारूंगा जचा के ना। हाँ, या ए कसर रह रही है। कसर या लिकड़ जाएगी, घणी बै बै ना करया करे। ठीक। मेरी बात सुन ले, वो छोरा जिक्र नहीं करदी, वो काम पर जा रहा है ना, जा रहने दे, और तू तेरा काम पर ध्यान दे ले, उस पर तो जोर चले कोनी, और तेरे ऊपर जोर चल जाएगा। बता दी तेरे ती बात। ठीक सै। कर ले किमे काम धंधा है तो। मैं माँ, माँ। हाँ बेटा। क्या की सोच में बैठी है? दो तीन रुक्के मार लिए, बोली कोनी। ना बस न्यू ही, के कहवै थी? मैं न्यू कहूँ थी, जो थारे बेटे ने रुपये भेजे थे ना, उनमें तो ये बचे हैं, और बाकी का तो घर में सामान आ गया, ये बाबू ने दे दियो। कोई बात नहीं बेटी, फिर न्यू कहूँ थी, रुपया का के करूँ एकले, बेटा तो देखण ने कोनी मिला, कितने दिन हो गए उसने देखी मन्ने। माँ, न्यू माड़ा मन ना करे, आ जाएंगे वे तावले घरां। बेटी, आ तो जागा, फिर कद आ जागा वो? तड़पूं मैं उसने देखण खातर। माँ, मेरी बात हुई थी उनतै, our new कहवैं थे, एक दो दिन में आ जाऊंगा मैं छुट्टी, टेंशन ना ले तू। अच्छा, फिर तो ठीक सै बेटी। खुशी। कौन है? देखिए, बावली हो रही है माँ, माड़ा मन कर रही है। माँ, क्यों रोण लग रही है तू? हाय बेटी, और बड़ा बेटा जा रहा है इतनी दूर, कितने दिन हो गए उसने देखी। तो ये भाभी कहने लग रही, दो तीन दिन बाद आ जाऊंगे, चुप हो जाओ। ना रोया कर माँ। ना खामखा बीपी लो हो जाएगा। और जो तेरे किमे हो गया, तो फिर म्हारा कौन सै? ना बेटी, मेरे किमे कोनी हो। अर इब तो तन्ने बता दी, मनदीप आवैगा। इब तो मेरे दुख भी कोनी। खुशी सै कि मेरा बेटा बस आ जाए। आ जाएगा। तो फिर हंस लिए, भी आंसू टपकाण लग रही है। ये खुशी के आंसू है बेटी, तू कोनी समझे। ए माँ की ममता बेबे, आपां के जाणां। या तो है भाभी। है ना? बापू कित जा रहा है? तेरा बाबू उरे बैठक में बैठा होगा। बैठक में तो कोनी। कोनी। चाह की कहवैं थे ना, बैठक में तो है। बैठक में है के? हाँ। अच्छा, बाबू चाह की कहवैं थे। फिर आ गया होगा ये, पंचायत में जा रहे थे मेरी जाण में, फिर मन्ने भी ना बता के गया आज। जब फिर तो पंचायत हो रही थी आज। फिर से नरक है? क्या की? उनका लड़ाई माच गई आपस में, फिर उनके बाद। हे भगवान। तेरे तै कौन बतावै था? मैं गली में तो आई थी, उधर पर। या सब की खबर राखै सै। खबर के राखूं मैं? तेरा बाबू तो पंचायती, उसने तो जित बेरा रह सै, और तू सब की राखै सै। तो फिर मैं आऊं थी ना सांझ ने, जब सुन ली। खुशी। किसी के घर ने ना जाया कर, आजकल टाइम कोनी। बाहर ने बैठे चार पांच आदमी भी बताण लग रहे थे, और बाबू भीतर बैठा था। अच्छा, फिर ठीक सै। खुशी, घणी बाहर ना हांड्या कर, अपनी पढ़ाई पर ध्यान दे बस। भाभी, पढ़ाई पे है ध्यान। पास हो जाएगी? हो जाएंगी, कोनी हांसरी। देख लिए, रोज उसने सुनाया करती ना तेरे भाई ने, वो तन्ने सुनावैगा। ठीक सै माँ, हो जाएंगी पास, री कोनी आवे उसमें। ए, वो री रा का तो मन्ने बेरा कोनी, फिर पास हो जाइए। हो जाएंगी पास। हाँ। बाबू। मनदीप है। राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। तेरी सुणा, सवेरे बाट देखण लाग्या था मैं तो, सांझ कर दी है। बस, जब ट्रेन में आया तो टाइम तो लगेगा। अरे फिर ट्रेन में आया है, फिर न्यू तो बात थी, मैं सवेरे आ दूंगा। सवेरे बस ट्रेन लेट होगी थोड़ी सी। चलो, और ठीक सै ना? हाँ, ठीक ठाक। ठीक है। थम बताओ, थम ठीक सो ना? हाँ, मैं तो ठीक सूं बेटा, मैं तो तेरी ए बाट देखण लग रहा था। मैं छोरा इब ताईं आया कोनी, के बात सै मखा। बस, आ तो गया इब तो। चलो बेटा, यो तो बढ़िया करया। एक बात और है, अपणा खुशी का रिश्ता कर दिया इब। यो तो बहुत बढ़िया काम करया बाबू। फिर छोरा के करै है? बेटा न्यू है, पाँच सात तो क्यारी आवै हैं और पढ़ाई करै है। तो बाबू, कम तो नौकरी आला घालो रे ना, फिर मेरे लिए बणती हांडै की। ना, तेरे लिए, और तू तो बढ़िया है, तू तो पीसे कमाण लाग रहा है। बाबू, बढ़िया तो मैं इब सूं, पहले थोड़ी था। तो फिर कोई बात कोनी ना, वो भी लाग लुग जाएगा, और फिर एक के तो सै, जमीन भी भतेरी सै, कोई बात कोनी ना, है ना? अरे, ये बात सोचणा टाइम कोनी, तो अपन तैयारी करणी है, ठीक है? तो बता बाबू, मेरे लायक कोई बात हो तो। भाई, वाणा तमने करणा है, मेरे धोरै के सै, है ना, कि मैं टूम छल्ली बनवाणी है, वो मैं सुनार तै जाए बूझ आऊंगा कितने पीसे पैसे हैं, दे दियो ले। ठीक सै बाबू। और के? दे दूंगा। दे दे क्या दोगुनी, मेरा बेटा भी तो कमाण लग गया। ले। वाह भाई वाह, मैं तो न्यू कहूं न्याल हो गया बेटा। ले। अरे ये तो राख ले तेरे धोरै, फिर काम आ जाएंगे, के बात सै कि मैं राख लूं, धर ले। ओड़े तो काम में आया करै हैं कि बीड़ी का ना दारू का अंतर की मैच सै। ठीक सै तो। तो के नाजायज बरतैगा? बावळा छोरा, सारे मन्नै दे दे। बढ़िया हो गया पवन, दो पीसे सारा लगेगा, आ सुनार तो जाऊंगा ही, टूम छल्लियां खातर। माँ। मनदीप है? हाँ, ठीक सै के? ठीक सै बेटा, तू ठीक सै? हाँ, मैं तो ठीक ठाक सूं। मधु। हाँ, माँ। ले आओ, मैं दे दूँ। ठीक ठाक पूछ गया ना? हाँ, ठीक ठाक पूछ गया था, बताओ। हम तो ठीक सां बेटा। ये तो ठीक चलेगा माँ, काम घर का? हाँ, घर का काम तो बेटा ठीक ए चाल रहा है। चलो कोई ना। लेकिन मैं थारे खातर किमे ल्याण तो पाया कोनी। बेटा, मन्नै इनकी थारे जी में हो ना वो चीज। तो मन्नै इनकी जरूरत कोनी। माँ, इस घर तै सिर्फ अपणे खातर लिकड़ गया था। हाँ, तो इनके सबने जरूरत इन्हें की थी, मेरी थोड़ी थी। बेटा, मन्नै पीसे की जरूरत कोनी थी, माँ नै तो बस बेटा चाहिए था अपणा। थम किसी बात करण लाग रहे हो? हमनै थम भुंडे थोड़ी लाग्या करते, हम तो बस नू चाह्या करते, थम अपणी जिम्मेवारी नै समझो। कोई बात कोनी, ले माँ, तू भी ये जो चीज में वो वाली चीज लिए अर इसनै भी दुआ लिए, ठीक है? ठीक सै बेटा। अरे मैं मेरी जिम्मेदारी आप हूँ, थम मौज लो। ले मधु, धर दे बेटा। ना माँ, थम मैं धर दे, मैं के करूँगी, थम बैठे रहो। आ जाओ तो चाय बना दो, बैठ जाओ, कपड़े चेंज करो। मधु, चाय नै तो रहण दे, दूध गर्म करके ल्या दूंगी। ठीक, ले यो। भाई, आ गए थम? मैं तो आ गया, तू कित जा रही थी? किते ना, मैं तो बाहर नै जा रही थी। अच्छा। रुको, मैं एक बार पानी ले आऊँ। अरे तू आड़ै आ, मैं पानी कोनी पीऊँ, आड़ै आ जा, बैठ। तो चाय बनाऊँ? ना, ना, चाय भी मैंने पी ली। तू ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक हूँ। अच्छा, तेरे खातर जो रिश्ता देख्या है, तन्नै ठीक ठाक है के? हाँ भाई, ठीक है। तो तन्नै ब्याह में के चाहिए? तुम जो प्यार तै दोगे, वो ही चाहिए मन्नै तो। बता, बुलेट चाहिए, गाड़ी चाहिए, के देणा है? बुलेट दे दियो। ये बात तो बता दी सोच समझ की। सोच ली भाई, बुलेट चाहिए। ए बावली, तू टेंशन ना ले, तेरा ब्याह पूरा धूम धड़ाका तै करणा है। हाँ। और बढ़िया वाला फलो डीजे लगवाऊंगा तेरा ब्याह में, ठीक है? ठीक है। तो वो मैंने कौन थी, सब्जी क्या बनाऊँ आपको? कोई बात कोनी, जो थमने पसंद हो बना लो। ना, आपने के पसंद वा बनाऊंगी ना। ना, मेरी पसंद छोड़ो। क्यों भाई, बता दो। क्या ना, भाभी? तन्ने जो अच्छा लगे वो बना लीजिए, ठीक सै, जा। फिर भी थारा जो खाणा मन करे वो बना दूंगी। ना, ना, कोई बात कोनी, थारी पसंद चलेगी। ठीक है। जा, जा, बना ले। भाई, पसंद तो बता ही सको, थम के खाओगा? हे बावली, ये पसंद और नापसंद में के धरया है? टाइम जा लिया उन बातां का। भाई, टाइम तो जा लिया, फिर के करां, बदल भी तो गया टाइम। हाँ, टाइम बदल गया भाई, बहुत कुछ बदल गया। ठीक है। इब कित जाओ तुम? बस आऊँ हूँ। ठीक है। हाँ ठीक है भाई साहब, वो चार गाड़ी लगवा दियो और उनकी पेमेंट मेरे कन आ ली है। हाँ ठीक है, ठीक है ना, और माँ की संभाल लूंगा। हाँ, चारां की पेमेंट आ ली, चारां की रह रही है, ले लियो। ठीक है। हाँ भाई। अच्छा, उड़ै तै फोन आ रहा था के? हाँ, ड्यूटी पे तो उड़ै तै गाड़ी गुड्डी लगवानी थी। हाँ। चलो, कोई ना, वो संभाल ले तू, अपना काम है भाई। वो बाबू न्यू कह था, खुशी खातर मोटरसाइकिल ल्याण जावै है कंपनी में तै। हाँ। तो एक और कढ़वा ल्या मेरे घर खातर, मन्नै भी सुख हो जाएगा खेत में आणा जाणा में। अरे, ये ब्याह में तन्नै बेरा कार्ड 70 जगह जाणा पड़ेगा, कित कित हांडूंगा बसां में मैं। हाँ, ठीक सै भाई। हैं? ठीक है। हाँ, बुलेट ए कढ़ा ले, कोई बात कोनी। तेल तो मैं एक आधा किला फालतू पो ल्या करूंगा। अरे नहीं तो क्या जरूरत सै, बथेरे रुपये अपणे धोरै, तू कमाण लाग रहा है। हाँ भाई, मैं कमाण लाग रहा हूँ, कोई दिक्कत कोनी। हाँ। और कोई कुछ? ना भाई जी, और कुछ नहीं, बस यू काम कर दिए, जमा गंगा नहाए बरगा हो जूंगा मैं तो। करड़ी आंट लाग रही है। म्हारे एक बात और है, 5-7 एक हजार रुपये और दे दिए, ब्याह में भी ढंग सिर के मेरे लत्ते लत्ते ले आऊंगा, जो सैंडल तो टूट गए, इतने भी कोन बैठते इनके तो। हाँ भाई, मेरी जिम्मेदारी है, थारे शौक पूरे करूंगा। कोई दिक्कत कोनी, थमने जो चीज चाहिए ना, वो बता दियो। तू तो जूते ही महंगड़े पा रहा भाई। रुपये बतेरे हैं। अच्छा, हाँ, वो तो दिखा ही होना है। क्योंकि घर में नालायक मैं था एक सिर्फ। वो जा लिया मेरा टाइम है। हाँ भाई, बात ठीक है, टाइम जा लिया। हाँ, बाकी है ना, ले आइए मेरे खातर भी। मैं ले आऊंगा ड्रेस ड्रास एक आधी, सुथरा लागूंगा, तेरा ही भाई तो हूँ मैं। ठीक है, मैं तू जा ना बहनी, जब बता दिए, मैं एटीएम दे दूंगा, ले लीजिए। भाई, मन्नै कोन चलाणा था के तेरा एटीएम सै के पेटीएम है, के बेरा किसका रुपये जाए खात्या में गद्दा गद, तू कढ़वा के ल्या दिए मेरे यार। ठीक सै तो भाई, ल्या दूंगा। हाँ, ड्रेस ल्याणी मन्नै बड़ी आली, और पहर के चलूंगा ना, ठीक तो तेरी थोड़ी सा। हाँ भाई, चलो, ठीक सै तो हो गया ना काम? भाई। मनदीप। राम राम। राम राम बेटा। ठीक सै के? जम्मा ठीक सूं, बैठ रे मेरा लाल। अरे, तेरा तो पोजीशन ही बदल गया है। क्या बात है? ये बता मन्नै, तू उदास हो रहा था। आज सुणा मन्नै, कुण भाई बात? के सुणाऊं? के सुणा? के कहूं थी मैं उस दिन? याद सै? याद सै, मेरे सारी बात याद है। सारी बात याद सै? तो देख ले बेटा। एक चीज बताऊंगा, वक्त बहुत कुछ बदल दे है। बदल दे है ना बेटा, मैं कहूँ थी ना बेटा, पीसा कमाओगा ना तो सब नै अच्छा लगेगा। गली आले भी न्यू कहेंगे, "देखो उनका छोरा किसा समझदार सै।" और ना पीसा हो ना बेटा, तो कोई बोल के भी राजी कोनी। एक बात का बेरा पाट गया। हाँ। बाप ना भैया सब तै बड़ा रुपया। आजकल रिश्ते भी निभाणे हो ना, ठीक, उनके खातर भी रुपये लागे। लग गए बेटा। इब तन्नै सारे प्यार तै बोलते होंगे, तू न्यू कहता मन्नै कोई प्यार तै कोन बोलै ताई। प्यार तै? हाँ। इब तो ड्यूटी पे जाऊं तो खाट पर रोटी मिले। अच्छा, देख्या? आदोण खातर गिलास पहले आगे धर जा। देख ले, वो ही छोरा है। देख ले, किसी कदर होगी बेटा, है? कदर न्यू कोनी, कदर होगी रुपया का कारण। अगर मेरे पास रुपया ना होंदे, तो आज मेरी कोई कदर कोनी। ठीक है बेटा, जमाना ऐसा है, एक जमाना जमाना कोनी, रुपये बिना किम्मे भी कोनी। ल्याण चले जाओ, जो कोई उड़ै खड़ा भी हो जाते तो। तो एक बात बता, जिस आदमी का गोज्या में रुपया ना हो, तो उसनै जीने का अधिकार कोनी के, उसनै कोई प्यार ना करेगा। अधिकार सै बेटा जीने का, क्यों कोनी? फिर अधिकार के सेती सेती जिम्मेवारी भी घर की निभाणी पड़े है, और पीसे बिना जिम्मेवारी कोनी निभै, उसके लिए कमाणा पड़े है इंसान नै। हाँ ताई, समझ गया मैं तेरी बात। समझ गया ने? समझ गया। हाँ, कि समझ गया। गोज्या में रुपया है तो सब कुछ है। हाँ। रिश्ते नाते भी हैं, अपने भी हैं, पराए भी अपने हो जाए। हो जाए। गोज्या में रुपये हो तो। और बेटा, म्हारी टेम थी ने, वा इसी टेम थी, एक भाई धोरै पीसे होंदे ने, और पांच छह भाई होंदे, तो वो बरत लिया करते आपस में, और प्यार प्रेम होंदा उनका, और कोई न्यू कोन कहंदा। एक जना नौकरी लाग जांदा है, तो सारे गांव में खुशी आया करती। अर इब देख, एक घर में मान ली एक बालक नौकरी लाग जाए ने, तो वे न्यू सोचेंगे, म्हारला भी लाग गया तो ठीक थी, म्हारला भी लाग गया तो ठीक थी। इब वाला बेटा माहौल बदल गया, पहले का टाइम कोनी रह्या, इब तो पीसे बिना किम्मे भी कोनी, खड़िया भी कोनी होण दे धोरै। हाँ, इस बात का बेरा लाग गया। बेरा लाग गया बेटा, ठीक है सै। माँ बाप भी जिद्दे बालक तै लाड करें हैं, जो कमा के ल्यावै सै, क्यों उन ताने सुनने पड़े हैं, इतना तो ब्याह है त्याह है बेटा। समझे सारी बात तू, घर आली का बेरा पट गया तने। घर में इज्जत तब है, हाँ, जब गोज्जा में रुपया है। हाँ, गोज में रुपया सै, ये मेरे चांद के रुपया गोज में गया हो, और मेरे बेटे की इज्जत होगी। मैं तो सोचूं थी, उस दिन उदास हो रहा था, हे भगवान, भाई, म्हारे छोरे ने बढ़िया नौकरी मिले। लेकिन एक चीज का दुखी भी है। के बात बेटा? देख, घर की जिम्मेदारी है मेरे पे। हाँ। अरे भाई, घर भी चलाना है, मन्ने सारे रिश्ते नाते भी निभाने हैं। हाँ बेटा। लेकिन जो मेरे मन में थी, जो मैं बनना चाहूँ था, जो करना चाहूँ था, वो कर कोनी पाया, क्योंकि मैं जिम्मेदारियां के नीचे दब गया। अरे बेटा, इसका मतलब तू ये भी दुखी सै? इतनी इज्जत बन गई घर में, फिर भी दुखी सै बेटा? अरे प्रदीप है? हाँ, बोल। मनदीप कित गया? हैं? मनदीप। मन्ने के बेरा, उरे जा रहा होगा। अरे उरे तो जा रहा होगा, वो सुनार के धोरे जाना था मेरे यार। हाँ। है कि पीसा धेली चाहिए था, सुमा में कसर सी रहेगी, रुपये दिए थे उन्होंने, फिर कसर रहेगी। तो बाबू, पीसे की तो मन्ने भी जरूरत थी, कही थी भाई लगे, ल्यांदा होगा कढवा के। अच्छा। चलो। के हो गया? ना होया तो किमे कोनी, मनदीप की बाट देखां थे, म्हारे के पैसे धेले की जरूरत थी, तो मैं करा की थी सुनार ते, तो रुपये की जरूरत सै। फिर दे के कोनी गया? अरे दे गया था, कम पड़ गए। अच्छा। हाँ, किमे 60-70 हजार रुपये और चाहिए है। 60-70 हजार? के बात, टूमा का हिसाब करया कोनी था के? अरे हिसाब तो करया था, फिर तन्ने बेरा ही है, कदी टूम टाम और बढ़ गई। और बढ़ गई? अरे बिचौला ही कोनी करवानी थी के? अच्छा, वा तो ले करवानी ही थी। हाँ तो फिर? मैं मखा दे दी होगी बनवानी पहले ही। ना, पहले कोनी दी, ध्यान को रही नहीं मेरे। मैं भी बाट में हूँ बाबू, मतलब दाढ़ी डूढ़ी भी कटवा के आनी थी, भूंडी लाड़ लड़न ला रही है। दाढ़ी तो कटवानी है। अरे पड़ेगी। छोरी का ब्याह है। हाँ तो फिर के बात होगी माँ? भाई तो नुए रहा करे। ला। बेरा नी किसी बात करण लाग जाए, कदे बोली बोली बात क्यों करया करे तू? क्या कहा? भाई कितनी देर में आओगे, किधर जा रहे हैं? बेरा। अरे के बात होगी, क्या कर रहे हो? अरे मेरे यार, आज तेरी ये जरूरत थी, वो पैसा की जरूरत पड़ रही थी, कहूँ कोन था तेरा घर? मेरी जरूरत क्यों थी? पैसा की जरूरत थी, फिर नो बोलो ना। देख। ओ तेरा भला जे, फिर तो पीसा गल्ले होगा, अब तू न्यारा सै। हाँ। अरे बात ना गलत उसमें लेकर। अरे बेटा, एक बात ना, मैं भी देखो, मेरे मन में, मेरे पे भी कहे मैं रहा कोन जाऊँ। बोल। इस घर में इज्जत सारी मेरा रुपया कारण होने लगी ना, मन्ने कोई कोन कुछ समझा करता। ना यार, मैं तो पहला एक मिनट डट जा, बस। यही बात कहना चाहता था मैं। बेटा, मेरी बात सुन ले, जो कुछ तेरे ती मन्ने कहा है ना, आज तेरा वो काम हो रहा है। जब मैं तन्ने नहीं कहूँ है ना, तू घर तै कोनी लिकड़े, अपने पायां पै कोनी खड़्या होए, तू आड़े बैठा रह जे। कोई भी माँ बाप अगर बालक ने कहे ना, तो अच्छा खातर कहे। उसकी भलाई खातर तो कहे है। हाँ। और नहीं, एक बात और भी बाबू, तन्ने डांट मारी ना तो भाई बाहर लिकड़ गया। आज हाँ। एसी वाले कमरे में बैठा है तू, और मैं थोड़ा खेत की खेत में रह गया। और मेरी बात सुन ले, ये पीसे है ना, थारे हैं, थारे काम है, तेरी भाण का ब्याह है। और बाबू यो ब्याह तो मैं भी करूँ है। नहीं तो के बेरा कितना ठाक करना पड़ा। हाँ, किसे गूठा लाना पड़े, और मैं कर्जा करूँ, वो कर्जा तो हमने तारना पड़े। आज घरां है पीसे, अपने गलड़ के तो बरतां हाँ। और के? ये बोल बेटा, और किमे तन्ने कहना है तो तेरा बाप तेरे स्यामी खड़्या है, गलत कोनी कही थी मन्ने। हाँ। एक बात सै। तेरे किमे अरमान थे, तू न्यू कहना चाहवे है? हाँ। बेटा, अरमान जिंदगी में पूरे कोनी होया करे, किसे के भी कोनी होए। मेरे भी किमे अरमान थे, इसके भी किमे होंगे, और तेरी माँ के भी होंगे, तेरी बेबे के भी। और ये जिंदगी इसे का नाम है। अगर आपां ने जिंदगी में जीना पड़े है, कुछ ऐसा करना पड़े है जो आप नहीं चाहते, हर किसी ने करना पड़े है, ठीक है। और मेरी बात सुन ले, घणा सोचने की जरूरत कोनी, सुथरा काम चल रहा है, अपना काम चलाए जा बस। बस। कोई ना बाबू, बेबे का ब्याह पूरा धूम धड़ाका करो। बस भी तो हाँ। क्या चाहिए थी बाबू तने? मेरी बात सुन, ये टूम टाम लिया हूँ घरां, और फिर तने पीसे चाहिए ना, मैं दे दूंगा। हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। राम राम। भाई, किसे स्याणा माणस ने कह रखी है कि बाप बड़ा ना भैया, और सब तै बड़ा रुपया। रुपया। क्योंकि रुपये तै सारे रिश्ते नाते बने रहे। अगर यो रुपया नहीं हो तो न्यू समझ लो सारे रिश्ते नाते टूट जाए। कहने का मतलब यो है, कामयाब बनो, कुछ करके दिखाओ, ताकि माँ बाप के सपने जो हैं वो अधूरे ना रहे, वो पूरे हो जाए। दूसरी बात, अगर माँ बाप बालक ने धमकावे है ना, तो अच्छा खातर धमकावे है, ना कि बुरा खातर। हर माँ बाप चाहवे है कि मेरा बालक अपने पायां पे खड़ा हो जाए। हाँ, कई बार बालक के सपने कुछ हो हैं और उसने परिवार की मजबूरियात ने देख के ने अपने सपने मारने पड़ जाए हैं और काम करना पड़े है। काम करोगे तो थारे काम आओगा भाई। गली में नालायक हांडोगे तो तम नालायक कुहाओगे। इसा काम क्यों करोगे? नालायक कुहाओ। दो पीसे कमाओ और इज्जत भी कमाओ। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।